जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हों, मस्त हों संगवारी हो। अउ आज हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के आप सब्बो जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। तो आज मैं हा ब्लॉग ला शुरू से सुबह करत हवं। तो पूरा पूजा पाठ हो चुके हे संगवारी हो। तो चलो आप मन हा वीडियो में आगे देखो। अउ वीडियो तो मैं हा मतलब कि तैयार होए के बाद शूट करत हवं ये वाला ला। बाकी जेन एकर से पहली मैं नहा धो के बनाए हवं तेन वाले वीडियो ला आप मन हा देखा, ओकर बाद चलो ब्लॉग में बने रहा संगवारी हो। अउ जेन सब्सक्राइब नहीं करे हो चैनल ला वो कर दो और वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर से करो। छत्तीसगढ़ के पहली तिहार आगे संगवारी हो, अउ मेहा आज के दिन स्पेशल बनावत हव बरा अउ भजिया। तो भजिया ह मीठा वाला हरय, तो एकर बर मेहा तैयारी करत हव, प्याज ला काटत हव, अउ मेहा दाल ला तो मिक्सी में पीस के रख चुके हव। अउ मैं सोचे रहे हव कि तिहार हरय तो मेहा नहा के ही बरा अउ भजिया ला बनाहूँ ऐसे करके, तो वैसने करे हव संगवारी हो, बिना नहाए मेहा सब्जी ला बना ले रहे हव। ओकर बाद एमन ला मेहा एक एक करके बनाए हव, आप मन ह देख सकत हव। तो संगवारी हो, एला पीस के रख चुके रहे हव मेहा। बाकी मैं ह हमेशा बरा में प्याज अउ धनिया ही डालथव संगवारी हो। मैं ना ओमा मिर्ची हरा वाला नहीं डालव, काबर कि सब कोई निकाल निकाल के खाथे, तो का मतलब ऐसे करके, अउ खाबे तो एकदम चुप्पुर लग जाथे, तेकर नाम से मैं नहीं डालव। बाकी मैं लाल मिर्ची ला डाल देथव। लाल मिर्ची ज़्यादा खाना अच्छा नहीं रहय, फिर भी अब खा लेथन डाल के। बन रहो हो। कब बनो हो? अभी। कैसे दिखत हे? बहुत अच्छा। नहीं दिखत हे। जय जोहार संगवारी हो, तो देख सकत हो हमन आज हरेली तिहार में काय बनावत हन नाश्ता में। पहली बार संगवारी हो बोलत हे वीडियो में आके। दबा के खाना संगवारी हो बस। तोला खाना छे, पूजा नहीं करना है। पूजा मनु करही। हाँ, दे दिखत हे। चल, काम करबे मोर? हाँ। सच्ची? हाँ। दोमर आटा ल घोर। अरे, वैसे नहीं हो। टिफिन कम कर। बना ना, बना जल्दी। हाँ, बना तो। बना ना, डाल। डाल दे जल्दी। चुप। और चटनी पीस। अब ए जगह हो गए बरा बनाए के चालू संगवारी हो। तो सबसे पहले मैं मोटा मोटा बरा बनाए हवं, तहाने बोलथे पतला बना के। जब पतला बनात हव त मोटा बना, ऐसे कहिथे, मोर दिमाग खराब हो जाथे। तो फिर मैं दोनों तरीका से बना लिया हूँ। अउ ए दरी ना थोड़ा से दाल ला ज़्यादा रखे रहे हूँ, ताकि थोड़ा टेस्ट आवे ऐसे करके। अउ ऐस भी अउ ए जगह पति देव आ चुके हैं मदद करे बर। ए ना घर में रहिथे तो मदद कर लेथे संगवारी हो, ऐसे कोई बात नहीं है। अउ बाकी ये जगह मैं हा गुलगुल भजिया के भी तैयारी करके रख चुके रहे हूँ, गुड़ ला घोर के रख चुके रहे हूँ। ओमा मैं ह ना नीचे में बैठ के आटा मन ला डालत रहे हूँ संगवारी हो, काबर कि मैं ह सोचे हूँ मैं ही कर लेथव ऐसे करके, माल नहीं खाऊँ ऐसे करके, तो मैं ही करत हूँ, मोला अच्छा लगथे अकेला करबे त। अउ मैं कर भी लेथव संगवारी हो, आप मन देख सकत हव। तो ये जगह पति देव ह खोवत हे बस, अउ जगह में मैं निकालत हवं ओला। अउ मोला ना बरा बनाना बहुत पसंद है, एकदम जल्दी जल्दी मस्त बन जाथे मोर हाथ से, तो मोला एकदम अच्छा लगथे। अउ नाश्ता में इसे मैं बनावत रहिथव बरा वाला, अच्छा लगथे नाश्ता में भी तेकर नाम से। अउ एकदम ज़्यादा नहीं बनाओ भाई, महीना में एक आध घाव बन गे तेन ज़्यादा अच्छा है। बार बार भी एकदम तेलहा तेलहा चीज़ ला खाना अच्छा नहीं है, तेकर नाम से मैं ह बना लेथव महीना में एक आध घाव, एक आध दो घाव भी हो जाथे ज़्यादा से ज़्यादा, लेकिन एकदम बार बार नहीं बनावा, लेकिन बना जरूर लेथव, है ना। तो संगवारी हो, ए जगह करत हेबे पूजा, रापा अउ का हे, हंसिया हेबे अउ कुदारी हेबे, ये सब चीज मन के पूजा करत हे मोनू ह। यही हरे संगवारी हो मोर देवर। आप मन ह पूछथव ना तोर देवर कहाँ हे कहिके, तो ये हरे मोर देवर, देख सकत हो आप मन ह। अउ जगह में बरा अउ भजिया ला ला के दे हव होम दे बर। तो मैं पहली बार देखे हव कि मुरमी के भी पूजा करथे। मैं ह मतलब कि घर में भी रिहिस होही, लेकिन मैं ध्यान नहीं देवत रहेंव पहली। लेकिन ये टाइम दे हव, पिछले टाइम तो हमन ह आजे के दिन मतलब कि चिंगरा पगार, भूतेश्वर अउ का बोलथे जतमई घटारानी गे रहेन संगवारी, तो ये सब चीज ला नहीं कर पाए रहेन हमन ह। बाकी ये दरी देखे हव, आप मन ह देख सकत हव, पूजा होके। तो संगवारी हो, एकर मन के खाए के टाइम हो गे, त अबे हाँ, ये मतलब देहूँ खाना, मतलब भजिया, बरा। स्ट्राइक, 2002 के दौरान स्ट्राइक रेट 80 के करीब। बाय कर दे लेकिन। हाँ। इस दौरान अच्छी मेरे साथ जुड़े हुए हैं। टिक्की नहीं लगे, टिक्की नहीं लगे, नहीं कहा थे। शुरुआत बेहतरीन। अरे, मीठा वाला। बालकनी में बैठे हुए रोहित शर्मा, जब वो फॉर्म में रहते हैं, क्या खूबसूरत बैट्समैन। और ये देखिए इसका एक तो संगवारी हो, ए जगह मोनू ह लाए रहिस हे सिया ला ओकर घर से, नहा के बस रेडी रहिस हे, चिक्की पाउडर नहीं लगा रहिस हे, वो ला ले रहिस हे। तो वो बैठ के भजिया वजिया खावत रहिस हे। अउ ना संगवारी हो, जब भी ओकर ना दादी आथे ना, तो वो ना फट से चल देथे, मतलब कि चाहे कैसनो ह रहे रही, लेकिन ना ओकर दादी आगे ना, मतलब ओला जाना तय हे। देखू आप मन ह आगे कैसे वो ह जाथे। अउ ये मन अब्बड़ परोसा ले लेके खावत रहिस संगवारी हो, अउ मोला बोलत रहिस हे, "कम बनाबे, कम बनाबे," कहिके। अउ देख सकत हो कैसन खाथे ये मन ह। ओकर बाद भी कम बनाबे अइसे कहिथे, अउ कम बनाथे तो हमरे मन बर नहीं पुरतिस, है ना। तो फिर मैं ओकर सेती ज़्यादा बनात हूँ, काबर कि मैं जानता हूँ ये मन ह खाथे जब बनथे गरम गरम चीज़ ह त। पता है संगवारी, गरम गरम चीज़ खाबे ना तो ज़्यादा खिलाथे, अउ वही ठंडा हो जाथे ना तो वो तो बिल्कुल नहीं खिलावे, जितना खाना चाहिए ओकर से भी आधा ही खिलाथे। अउ सिया ह ना संगवारी हो पूरा ना सैनी ला जा जा के भी देथे। आप मन ह देखू आगे, वो देख सकत हो ओकर दादी आ चुके हे एदे, अउ फट से उठ गे वो तुरंत। वीडियो में थोड़ा से लेट दिखत होही, लेकिन फट से उठ जाथे वो, अउ वो बैठबे नहीं करिस हे। देख सकत हो कैसे नहीं बैठिस हे, वो दे जात हे वो ह सैनी ला दे बर, अउ सीधा ओकर मुंह में डाल देथे भई। ओला डर भी नहीं लगे, बिल्कुल भी डर नहीं लगे, चाप वाप दिस हे करके। तो वही ओकर दादी चिल्लावत रहिस हे, "मत, मत," कहिके। तहान ओकर हाथ ला धुलाइस हे, देख सकत हो दे। अउ एदे, अउ बरा दिस ओकर बड़े पापा ह। फिर वो ह जावत हे घर। एकरो मन के नाश्ता पानी हो चुके हे संगवारी हो। अब मैं ह करहूँ, काबर कि मैं नहा डरे हूँ, अउ पापा भी करके जा चुके हे, मतलब कि, अउ माँ ह तो नहा के करही। तो ये देख सकत हो, फिर से मैं ह बरा दे हूँ एला। तो संगवारी हो, माँ अउ मोर बर अतना कन बाचे हे, मैं देख सकत हव, गुलगुल भजिया बनावत हवा। अउ ये हरे सील वाला चटनी, मजा आ जाथे संगवारी हो। अउ एती बर गुलगुला भजिया अउ बनत हेवय। ये दे। अउ थोड़ा सा बाचे हे त एला मैं ह बना देथव संगवारी हो, काबर कि थोड़ा से ज्यादा बन गे हे, लेकिन कोई बात नहीं, एकदम टेस्टी लागथे त खवा जाही। तो संगवारी हो, एक ठो नया ट्रिक लगा ले हव मैं ह, कि मैं ह चम्मच ले पानी में बोरथव, ओकर बाद लेथव, फिर एमा डालथव, त चिपका भी नहीं, देख सकत हो, अउ हाथ भी नहीं फटकय। कम बना, कम बना कहत रही अउ खाते रही रात दिन। तीन चार बार होगे संगवारी हो परोसा लेवत। अउ कम बना, कम बना, कम बना, अउ खाही दबा के। फिर ये जगह लास्ट बैच बाचे रहिस संगवारी हो गुलगुल भजिया के, फिर मैं ओला बनावत रहे हूँ। माँ भी दूध ला लाइस हवे दूसरा घर लेथन तेकर घर से, अउ ये जगह मैं ह बना लेथों, ओकर बाद ही खाऊँ, ऐसे करके मैं ह देखत रहे हूँ, बनही तहान मैं खाऊँ कहिके। तब भी से मोर से रहा नहीं गिसे, मोर लालच आ गे बनावत ले, अब शुरू से लेके अंत तक। तो मैं ह गुलगुल भजिया ला थोड़ा से खा लिया। तो संगवारी हो, ये जगह बन गे मोर गुलगुल भजिया। अब मैं गुठियावत रहे हूँ, ओला फिर मैं म्यूट कर दे हूँ, काबर कि थोड़ा से वो बात करे हूँ, ओकर बाद नहीं करे हूँ, तेकर नाम से। अउ ये जगह मैं ह दे लाए हवं अपन बर खाए बर के, अउ पूरा धर के नहीं बैठे हूँ भाई, मैं ह निकालत रहे हूँ अपन बर, ये देख सकत हो। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।